के कोठिया में दुई गो को पड़ावा हो, एगो बांसुरिया एगो बांस, एगो बांसुरिया एगो बांस। आमा के कोखिया में दुई गो लड़िकावा हो, एगो बहिनिया एगो भाई, एगो बहिनिया एगो भाई। के ई कहेला बेटी के बड़ा गैड़ा बियाहब, के ई कहेला छवा कोस, के ई कहेला बेटी के काशी बियाहब हो, के ई कहेला ओही पार। आमा कहेली बेटी के बड़ा गैड़ा बियाहब, पापा कहेले छवा कोस, भैया कहेले बहिनी काशी बियाहब हो, भौजी कहेली ओही पार।